तनी वीडियो कॉल करा ना, एक बार देखे के मन करता। बस रहे रहे दिली मन हमरो करेला भतरा रहे दिली मन हमरो करेला लहंगा उठवा के वीडियो कॉलिंग करेला सखी हो लहंगा उठवा के वीडियो कॉलिंग करेला लहंगा लहंगा कहा जाने कहाँ से सीखल सखी अपन पर बुढ़ा के तोहरे दूर गति कहा जाने कहाँ से सीखल सखी अपन पर बुढ़ा के तोहरे दूर गति कहबन ही काम दन दन करेला भतरा रहे दिली मन हमरो करेला लहंगा उठवा के वीडियो कॉलिंग करेला सखी हो लहंगा उठवा के वीडियो कॉलिंग करेला लहंगा उठवा के लहंगा राइटर अतुल रहे हरदम रेडी देखे जाब हमारा के करले कॉमेडी राइटर अतुल रहे हरदम रेडी देखे जाब हमारा के करले कॉमेडी पिंटू पटेल गाना दन दन गावेला भतरा रहे दिली मन हमरो करेला लहंगा उठवा के वीडियो कॉलिंग करेला।